बैगन। हे प्रभु, हे प्रभु, गोलमाल है भाई, सब गोलमाल है। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। अभी मजा आएगा ना भिड़ो। पैसा ही पैसा होगा। उठा ले रे देवा, उठा ले रे बाबा। अबे बेटा बात कर दी, बात कर दी बाबे देवा। क्या मायला। बेटा से मंगलू चलो। The next day. रोम रोम भाइयों। ए पले आसो पले आसो। अबे साले क्या हुई? अपने साथ में चढ़िए हमको। एटा से मंगल धरो गोलमाल है भाई, सब इबा मुई का कोनी इबा मुई का ते सांसला टिंगलु दादा धुन धुन तुई न बन ठिका न बो खत्म, बाय बाय, गया। पिटू थबो लगा ओते इना मारी करे फिका हवा इबा मोरी कोनी रे बुआ। आगे हां देखो यदि मंगल भावनया बैगन। हमर से गेम खोजो दाके हाय दैया। बस मने पोला ले कहले बुआ। पोला से बुआ ई टिगानु मने छाड़े बिल्कुल रिक्स नहीं लेने का। मारी जावा। ए चश्मा दे। बोलो मुंडी पे देख में नहीं भाई, तो तुम्हारा दाम बता दीजिए। हाँ, 50,000 टन का चश्मा दाम यार दे। हाँ जी, ना वो बोले हैं आओ ध्यान आओ नमस्कार नमस्कार। और ना वो तुम्हें काम डाले थे ना, कहाँ हला? काम ओके जे बाकी मामलो के बहुत मार जाए जे तेनी लोग ओ खुश कर देना मत लगा वो। कहाँ दरकार तुम देता हो? आया हटा गना या दवा दवा तुमको गना को हम ठीक है, तुमने दरकार जो मैं पिला मंगा को पढ़े देंगे। ठीक है गुरु कुंभा कुंभी देले बाल भलेता ठीक है, तुम्हें जो पियो आज से दूसरा मन के धरी के आनो आर पी बार के देंगे। ए चल गुरु मंगलू फेरा रहला तब चमचा दे जाके पैसू हाँ गुरु मंगल तो नहीं मिलना। तारिश मंगल उतरो। 1 year later. बिजली बाबू इधर तो ठिका रे गई ना आसन इधर ठिका हमें का जीत में যদি क्या लगा इधर मारे देता। नमस्कार नमस्कार। बुआ टिंगालू आला मंगलू कहीं गला कणा मंगलू के हे यार नहीं आसन हेता के परा बहुत मार जाए जे इथर आरु ये नहीं आसन इधर खाली मुई एकला ठिका नहीं इनके आर के एंट्री भी नहीं लो जेंटा बा आगो पर भेजरे
ডিল করে দেব হেন্তা টিঙালু বাবু ঠিক কହୁଛ আমার ভিতরে ডিল করতে আর গানা ইবা কিউটি আউছ যে আইয়া কি রে आलम जानम ससुर एकदम कड़क माल है ना ইবা মনে তুই মঙ্গলু ইজ ব্যাক কারা ভাবুছিলু বে তুই তোটা তো আমি অন্ডারগ্রাউন্ড করে দিয়েছিলি বে বিটি বিটি তুই ভাবিছিলি আজও এসেছি বর্ষে পরে কাহির অন্ডারগ্রাউন্ড পে দুবাই রে গুটে কাট কিনিছিলি যে সেনো থিনি মু বন ঠিকা নেই বন ঠিকা চলে পারবান থেকে গাঁর পড়েছে আর দুবাই রে ফ্ল্যাট রয়েছে বলছি দুই পাটে ভিতরে আইয়া মাল নাই বলে না মোর জায়গা নাই ঝমলা জমলি হবার দরকার নাই ন যার জায়গারে সে বস ইহাদে ফেসলা হবা কেতা কানা করমা আইয়া ফয়সলা করুম দেখুন আইয়া গোলা থর মু বন ঠিকা নেনি যে লোক লগে করি টিঙালু মতে পিটা মরা গোলা আর ই থর যে ফেনি হা পিটা মরা করমি বুঝে দেখুন আইয়া জলদি দি ফয়সলা করুম মোরে ডর লাগুছি দেখো না জানা করে যাতে ফেসলা করুন জলদি নালে আমি কিছু করে পারি দেখুন আইয়া কিছু বি করি পারা বুঝে দেখুন আইয়া জলদি দি দেখুন টিকে র ধৈর্য ধর আমি বিচারতে করুছে হ্যাঁ মই বিচার করে সাইনি ন খানা আইয়া ই দুই ব্লকর ভিতরে পঞ্জা লড়াই হোক যে জিতবা সে পন্থীকা নেবা আপন নি রাজি আছে তাকে পত্র ও মই भी রাজি আছে ভরচা বাবু আইয়া ব্যবস্থা করে যাও ঠিক আছে বাবু সামান পত্র ধর আইয়া চালবে চালবে জয় শ্রীরাম নাইবো মুই ছাজলর কথা সর কোলে রে টিঙালু মতে কোনা লাগি মতে বি এন্টা লাগি ভাই থো আমেলি খেলু বা খেলু র গোটে জিনিসটা কর জমা 2 লোক 50,000 টাকা জমা করে দাও আর 2 লোক বন্টিকা নেই যাও ঠিক আছে আইয়া আমি পয়সা জমা করে দেব